रामचरितमानस के रचयिता गोस्वामी तुलसी बाबा एगो रामचरितमानस में दोहा लिखने नहीं विद्या नहीं बाहुबला और नहीं खर्चन को दाम मूसो पतित पतंग को तू पति राखा हूं। भगवान हमरा लगे कुछ बाना ना हमरा लगे बुद्धि बाना विवेक बाना हमरा लगे विद्या बाना ना हम जोग जाने ले ना तपस्या बाना हमरा लगे कुछ बाना लेकिन कामना रखले बने बहुत कुछ के अर्थ न धर्म न काम रुचि गति न चहो निर्वाण जन्म जन्म श्री राम की पदा यह वरदनु। धरती पर जितना मनुष्य जन्म ले ले सब कोई अपना जीवन में इहे चाहेला का चाहेला रोज हमनी के हनुमान चालीसा में पढ़ी ले जाए श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी बरन रघुबर विमल जसा जोदायक फल चार फल कौन कौन अर्थ धर्म काम मोक्ष हर एक मनुष्य अपना जीवन में इहे चाहेला लेकिन सब करा के सब कुछ ना मिलेला जौन करब कमाई उतने भर में मिली अब परीक्षा में जितना लिखब उतने नु रिजल्ट मिली अब बोले बड़ा कहूं तो धन ना नु कटब अब बोले बड़ा आम तो लौका मिली जितना करब कमाई उतने मिली। चली जतने हमने को ही माई के दरबार में जन माई के कृपा से हमने के गाई ले बजाई अंक गणित नाही बीज गणित सिखनी रेखा गणित के पणित नाय माई नीति शास्त्र राजनीति शास्त्र नागरिक शास्त्र गीति शास्त्र से भी परिचित नाय माई क्षेत्र मिति जयामिति नाही त्रिकोण मिति सांख्यिकी के सूत्र भी विदित नाय माई चंचल बचित संग हित मित केहू नइखे दोहा छंद सिखनी कवित नाय माई परमापति हमत चरण आश्रित रउरे पाई हो। दुनिया में तीन तरह के लोग होला एगो होला पतित एगो होला अति पतित एगो होला परम पतित। ए माई अब हमरा से परम पतित है दुनिया में केहू बाना परम पतित हमत चरण आश्रित तहरे जानी राउ ललित चरित नाय माई नाय माई बड़ा एगो पुराण भोजपुरी लई हमरा याद पड़ल बा हमने